हाँ हाँ घणेई ॾींहं थिया आहिनि वीडियोस कोन आयूं आहिनि पर तव्हां चिंता न कयो, अॼु जी वीडियो ॾाढी मज़ेदार ऐं इंट्रस्टिंग अथव। छो? सिंधियत जी ॻाल्हियूं सिंधी भाऊ सां गॾु। जी हा, तव्हांखे त ख़बर ई आहे न, हिन सीरियल में मां तव्हां सभिनी खे अलॻि अलॻि कलाकार सां मिलाईंदो आहियां ऐं अॼु जो ही टियों एपिसोड जेको आहे उहो ॾाढो ख़ासि आहे। छो त मां तव्हांखे जिस शख़्सियत सां मिलाइण वारो आहियां उहो शख़्सियत ॾाढो टैलेंटेड ऐं महिनतू आहे। हुन पंहिंजी महिनत ऐं टैलेंट सां म्यूज़िक खे अपनायो आहे। चवंदा आहिनि हिकु हूंदो आहे गायक ऐं हिकु हूंदो आहे गायकार। छा तव्हांखे हिननि ॿिन्हिनि शब्दनि जो अंतर ख़बर आहे? गायक जेको गाना ॻाईंदो आहे, गायकार जेको गाना ठाहींदो आहे, गाने में जेको जान विझे, जेकी उनजी धुन। जी हा दोस्तो, मां कंपोज़िशन ऐं लिरिक्स जे बारे में ॿुधाए रहियो आहियां। हिकु अहिड़ी शख़्सियत जे गानो लिखियो ऐं धुन त ठाही आहे पर पाण ख़ुदि ॻायो आहे न मज़ेदार? ऐं अहिड़ी शख़्सियत सां मिलण में त केॾो मज़ो ईंदो। त बसि मूंसां गॾु जुड़िया रहिजो ऐं हीअ वीडियो सॼी ॾिसजो। सिंधियत जी ॻाल्हियूं सिंधी भाऊ सां गॾु एपिसोड 3। हलो दोस्तो, मां तव्हांजो सिंधी भाऊ। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो त मां हिकु अहिड़े कलाकार सां तव्हांखे मिलाईंदुसि जे पाण गानो लिखियो बि आहे ऐं ॻायो बि आहे ऐं सिंधी रिकॉर्ड जो हिकु चैलेंज ऐं असांजे लाइ हिकु मक़सदु बि आहे। त कोशिशि हूंदी आहे की असां तव्हांजे साम्हूं कुझु नया कंपोज़िशन प्रेज़ेंट कयूं। अहिड़ा न के ॻाधो हुजे न के ॿुधो हुजे, बसि हिकु अहिड़ी कंपोज़िशन असांजे भाउ सागर तलरेजा मूंखे जंहिं महिल ॿुधाई ओॾी महिल मां त सोचे वरितो इहा कंपोज़िशन त छॾिजे ई न। हाणे तव्हां सोचंदा हूंदा अहिड़ा त कहिड़ा गाना आहिनि जो भाऊ एॾी तारीफ़ पिया करनि? जी हा, पहिरियों गानो जेको माउ ते लिखियलु आहे, ॿियो गानो असां लाल साईं खे डेडिकेट कयो आहे, लाल साईं जी कवाली। ऐं जेको माउ ते गानो लिखियलु आहे, असांजो वीचार इहो हुयो त असां हीउ गानो मदर्स डे ॾींहुं रिलीज़ कयूं, पर कंहिं बि कारण सां उहो न थी सघियो। त छा थी पियो? कोई ॻाल्हि कान्हे, छो जो माउ जो ॾींहुं न, माउ सां ॾींहुं शुरू थींदो आहे। त ॾींहुं कहिड़ो बि हुजे, माउ माउ हूंदी आहे। ऐं जंहिं महिल तव्हां हीउ गानो ॿुधंदा न, मूंखे पक उमेदु आहे त तव्हांखे गानो ॾाढो वणंदो। अचो त वधीक देरि न खणंदे मां तव्हांखे हिकु अहिड़े शख़्सियत सां मिलायां जंहिंजो नालो आहे सागर तलरेजा। पाण लिखंदो बि आहे, ॻाईंदो बि आहे। जय झूलेलाल सागर, कहिड़ो हाल आहे? जय झूलेलाल, ॾाढो बढ़िया। सागर, ही शो शुरू करण खां पहिरियों मां तव्हांखां इहो ज़रूरु पुछणु चाहींदुसि की तव्हांखे सिंधियत जी ॻाल्हियूं सिंधी भाऊ सां गॾु तव्हांजो इंटरव्यू थी रहियो आहे, त तव्हांखे कहिड़ी फीलिंग अची रही आहे? जाम सुठो लॻे थो भाऊ मूंखे तव्हां सां गॾु इंटरव्यू ॾेई करे, ऐं मां ॾाढो ख़ुशि नसीबु आहियां की मां सिंधी रिकॉर्ड्स खे पंहिंजा 2 गाना ॾेई रहियो आहियां। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे दोस्तो, इहो उहा ई शख़्सियत आहे सागर तलरेजा जेके फैज़ाबाद मां आहिनि ऐं हिन जी कंपोज़िशन एॾी सुठी, एॾी तमामु सुठी हुई त असां पंहिंजे पाण खे रोके न सघियासीं हिनखे मौक़ो ॾियण जो। ऐं सागर सिंधी रिकॉर्ड्स लाइ 2 गाना ज़रूरु ॾिना आहिनि, पर दोस्तो तव्हांजे लाइ ॾाढी ख़ुशख़बरी आहे, छो त सिंधी रिकॉर्ड्स में बैक टू बैक गाना अचण वारा आहिनि। लाल साईं जी कवाली जेको माउ ते सॉन्ग आहे, हूअं त असांजी कोशिशि हुई त असां माउ वारो जेको सॉन्ग आहे उहो असां मदर्स डे ॾींहुं रिलीज़ कयूं, पर कंहिं कारण सां न थी सघियो। ऐं वरी चवंदा आहिनि न, माउ जो ॾींहुं न हूंदो आहे, ॾींहुं माउ सां शुरू थींदो आहे। त दोस्तो जल्दी तव्हां सभिनि जे लाइ सिंधी रिकॉर्ड्स ते हे 2 गाना गॾोगॾु जेके चालीहा साहिब शुरू थी विया आहिनि, त लाल साईं जी आरती, लाल साईं जो पलव साहिब ऐं लाल साईं जी कवाली जेकी सागर पाण लिखी ऐं ॻाई आहे, ऐं मां जो सॉन्ग बि जल्द ई सभु गाना रिलीज़ थींदा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंधी रिकॉर्ड्स ते। त अञा ताईं तव्हां सिंधी रिकॉर्ड्स सब्सक्राइब न कई हुजे त ज़रूरु सब्सक्राइब करिजो। त सागर, हाणे मुंहिंजो सभ खां पहिरियों सुवालु इहो आहे, जीअं त तव्हां म्यूज़िक खे सॼो पंहिंजो जीवन डेडिकेट कयो आहे ऐं म्यूज़िक लाइ तव्हां ॾाढा एक्टिव आहियो, एॾा सुठा सुठा गाना लिखी रहिया आहियो, जंहिंजे करे असां तव्हांखे मौक़ो ॾिनो आहे सिंधी रिकॉर्ड्स में तव्हांजा गाना रिलीज़ करण जो। त तव्हांखे ही इंस्पिरेशन किथां मिलियो त मां म्यूज़िक लिखी सघंदो आहियां, ॻाए सघंदो आहियां? मां दरबार वञणु शुरू कई। कहिड़े दरबार में सागर? असांजे फैज़ाबाद में साईं सतरामदास दरबार आहे। अच्छा। गद्दी नशीन साईं नितिन राम साहिब आहिनि। अच्छा। मां दरबार में सिंधी भॼन ॻाईंदो हुयुमि ऐं धुनी साहिब ॻाईंदो हुयुमि। त हिकिड़ो ॾींहुं मां ईअं धुनी साहिब ॻावां पियो, त नितिन साईं मूंखे गौर कयनि की ॿार जो ॾाढो सुठो आवाज़ु अथसि, त उन मूंखे बुलाइनि, चयनि की तुंहिंजो नालो छा आहे? मां पंहिंजो नाम ॿुधायो, त उन चई की तूं सिखो और तूं ॾाढो तुंहिंजो कंठ ॾाढो सुरीलो थी। बस इतो शुरुआत थी असांजी, पोइ असां सिखणु त शुरू कयोसीं। वाह साईं वाह। दोस्तो सागर जे हिन जवाब सां त मूंखे अहिड़ी फीलिंग थी अचे, जेकर असांजे आस पास संगत सुठी हुजे न त असांजो जीवन बि सुहिणो थी वेंदो आहे। ऐं वरी गुरु ज्ञान हुजे त पोइ खपे ई छा, असांजी राह सवली थी वेंदी आहे। त सागर
त ही म्यूज़िक सिखण में तव्हांखे केतिरो टाइम लॻियो ऐं छा छा तव्हां हिन म्यूज़िक में सिखियो आहे? जीअं त मां तव्हांखे ॿुधायो साईं नितिन तव्हां मूंखे चइनि की तव्हांजो कंठ सुरीलो आहे, त उन्ही जो बि कंठ ॾाढो सुरीलो अथनि, उहे बि पाण सिखंदा आहिनि। त उहे मूंखे पंहिंजे गुरुजी वटि ॻिनी विया, त उन चयनि की हे मुंहिंजो शिष्य आहे और मां दरबार में ईंदो आहे, तव्हां इनखे ॿुधो। त उन्हनि ॿुधनि ऐं मूंखे उन सजेस्ट कयनि की तव्हां हिंदुस्तानी क्लासिकल अॻिते सिखो। त मां उहे सिखी रहियो आहियां 6 सालनि खां ऐं अॻिते बि अञा हले थो इहो। अच्छा, त माना तव्हां 6 सालनि खां सिखी रहिया आहियो, त तव्हां हे कहिड़े साल में शुरू कयो? तव्हां केतिरी उमिरि कॾी हुई ओॾी महिल? मां पंहिंजे 12th कंप्लीट करण खां पोइ ई मां क्लासिकल म्यूज़िक सिखणु शुरू कयो, लॻभॻि 2013 में। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, छो त केतिरा ई माण्हू ऐं केतिरनि ई ॿारनि खे हूंदो आहे की मां हे सिखां हो सिखां, पर उन्हनि खे कंपनी न मिलंदी आहे, मोटिवेशन न मिलंदो आहे। पर मां सागर जे बारे में ॿुधी ॾाढो ख़ुशि थियुसि, उनखे साईं जिन जो पाण सपोर्ट मिलियो ऐं मां सम्झा थो तव्हांखे दरबार में ॻाइण जो बि मौक़ो मिलियो। त तव्हां कॾहिं ही संगीत ऐं म्यूज़िक सिखंदे महिल कॾहिं बोर ई न थिया हूंदा, छो त तव्हांजे साम्हूं ॿुधण वारी संगत वेठी हूंदी। त अहिड़ो कोई किस्सो ॿुधाईंदा जेको तव्हां सां गॾु थियो हुजे ऐं माण्हुनि तारीफ़ कई हुजे, की कोई पहिरियों अहिड़ो कहिड़ो पंजड़ो ॻातो हुजे जे ॾाढनि माण्हू ॿुधो हुजे, पंजड़ो कलाम कुझु? जी साईं सतराम दास जो असां साई विश्वत मल्हाईंदा आहियूं, त उन साई विश्वत में ई साईं जन ॻाइनि पिया, त मूंखे हुते साईं जन हिकु मौक़ो ॾिननि। तंहिं महिल मूंखे सिखंदे महीनो भर थी वियो, त साईं जन चयनि की जेको बि तोखे हिकिड़ो भॼन अचे थो उहो ॻाए, साईं जो नाम आशीर्वाद ठहंदे। त मां पहिरियों भॼन ॻायो साईं सतराम दास जो। अच्छा जी, मां उहो भॼन दरबार में ॻातो। अच्छा, त छा तव्हां ॿ लाइनियूं हुन भॼन जी हिते ॻाए ॿुधाईंदव? जी ज़रूरु। साईं सतराम दास का दरबार है, साईं सतराम दास का दरबार है, जो भी आया उसका बेड़ा पार है, साईं सतराम दास का दरबार है। वाह साईं वाह, एड़ी सुहिणी आवाज़। ऐं मां दोस्तों वरी तव्हांखे यादि थो ॾियां, जल्द ही बैक टू बैक सिंधी रिकॉर्ड्स ते नया नया गाना ऐं नया नया म्यूज़िक सॉन्ग्स अचण वारा आहिनि। अगरि तव्हां यूट्यूब चैनल सब्सक्राइब न कई हुजे त सिंधी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल ज़रूरु सब्सक्राइब करिजो। ऐं हा, अगरि तव्हां नया आहियो त सिंधी भाऊ यूट्यूब चैनल बि ज़रूरु सब्सक्राइब करिजो। त सागर ही त थी वयूं म्यूज़िक जी ॻाल्हियूं। हाणे मां तव्हांखां पुछंदुमि कुझु पर्सनल सवाल तव्हांजे फैमिली जे बारे में, तव्हांजे घर जे बारे में। त मां चाहींदुसि तव्हां पंहिंजे मम्मी पापा जो नालो ॿुधायो, तव्हांजा पापा छा कंदा आहिनि, कुझु पंहिंजे परिवार जे बारे में ॿुधायो। मुंहिंजे पिताश्री जो नाम आहे श्री विजय तलरेजा, मुंहिंजी माताश्री जो नाम आहे श्रीमती दर्शना तलरेजा, ऐं मुंहिंजी हिकु भेण बि आहे जंहिंजो नालो आहे मेघा तलरेजा। ऐं असांजो फैमिली बिज़नेस आहे, किराणे जो दुकानु आहे, जंहिंमें पापा वेंदा आहिनि ऐं मां बि हथु बटाईंदो आहियां। बढ़िया बढ़िया। त तव्हां म्यूज़िक जे अलावा छा कंदा आहियो? तव्हांखे छा में ॿी वधीक मतिलबु म्यूज़िक खे छॾे करे ॿी कोई जंहिंमें तव्हांखे इंट्रस्ट हुजे, त तव्हां पंहिंजे घर हलाइण लाइ, पंहिंजो ख़र्चु कढण लाइ छा कंदा आहियो? जीअं त मां संगीत सिखी रहियो आहियां ऐं मां इवेंट्स कंदो आहियां। वाह जी। ऐं मुंहिंजी हॉबीज़ आहिनि की मां अलॻि अलॻि इंस्ट्रूमेंट सिखां, उन्हनि खे प्ले कयां, जी नए नए दोस्तनि सां मिलां, जीअं मुंहिंजी मुलाक़ात तव्हां सां थी। ऐं ईअं मुंहिंजी आहिनि, जीअं मूंखे साइकिलिंग पसंदि आहे, मां थोरो फिटनेस फ्रीक आहियां, त मां थोरो जिम वग़ैरह बि वेंदो आहियां। बढ़िया बढ़िया। हाणे मां तव्हांखां इहो ज़रूरु पुछणु चाहींदुसि की जेॾी महिल तव्हां हे म्यूज़िक सिखियो, ऐं छा तव्हांखे घर वारनि रोकियो कोन, हे छा थो करी, हे ॻाइण सां थोरी पैसा मिलंदा आहिनि, छा थो करे, के तव्हांखे घर वारनि रोकियो कोन? न मां सां अहिड़ो कॾहिं कोन थियो। मां सां गॾु थोरी जस्ट अपोज़िट थियो की मूंखे मम्मी पापा हमेशह मूंखे म्यूज़िक लाइ सपोर्ट ई कंदा आहिनि। घर में कोई बि कंडीशन हुजे, मां त हिकु डिसीजन ॾींदा आहिनि, उहे पाण ई हणी कंदा आहिनि, उहे बल्कि मूंखे सपोर्ट कंदा आहिनि की तूं अॻिते वध और पंहिंजो म्यूज़िक ॾिस। वाह सही वाह। त दोस्तों मां तव्हां सभिनि खे बि इहो ई सजेस्ट कंदुसि की तव्हांजा जेके बि फैमिली मेंबर हुजनि, तव्हांजो भाउ हुजे, तव्हांजा ॿार हुजनि, तव्हां जेॾी महिल बि कहिड़े बि शख्सियत खे उनजे पैशन खे ई प्रोफेशन ठाहिण जो कोशिशि कंदा हो न, त हू हमेशह पंहिंजे जीवन में कामयाबी ई हासिलु कंदो। त सागर, मां पुछणु चाहींदुसि त छा तव्हां अॼु ताईं कोई लाइव शो या लाइव कॉन्सर्ट कया आहिनि? जी, मां क़रीब 300+ लाइव शोज़ कया। अरे वाह। जंहिंमें की 150+ सिंधी शोज़ आहिनि। वाह। ऐं बाक़ी असां वटि हिंदी शोज़ बि खूब थींदा रहंदा आहिनि, त मां उन में बि बढ़ी चढ़ी करे भाग वठंदो आहियां। क्या बात है। त वधीक त लाइव शोज़ कहिड़ा हूंदा आहिनि, शादियुनि मुरादियुनि जा या सिंधी लाॾा थी विया, शादीअ शोज़ थी विया? त वधीक लाइव शो में तव्हां छा प्रेज़ेंट कंदा आहियो पंहिंजे तरफ़ सां, बॉलीवुड सॉन्ग या छा, कीअं ॻाईंदा आहियो तव्हां? हीअं त मां सभु गाना ॻाईंदो आहियां, लेकिन जेका मुंहिंजी ख़ासियत आहे उहा मुंहिंजी सूफ़ी गायकी आहे।
जी हाँ बिल्कुल, इन जी सूफ़ी गायकी जे करे ही असांजी ये कोशिश कामयाबी में मटिजी वई आहे। जी हाँ दोस्तों, जीअं त मां तव्हांखे वीडियो जी शुरूआत में ॿुधायो, असां पेश करे रहिया आहियूं तव्हां सभिनि जे लाइ लाल साईं खे डेडिकेट करे रहिया आहियूं, लाल साईं जी हिकु कवाली सुहिणी ऐं मां जो सॉन्ग आहे। जीअं त मां तव्हांखे इहो बि ॿुधायो त ही ॿई गाना सागर पाण लिखिया आहिनि ऐं पाण ॻाधा आहिनि। सागर, ही सभु ॻाल्हि त थी वई, तव्हां सिंधी में कंपोज़िशन कंदा आहियो ऐं लिखंदा आहियो, इहा त ॻाल्हि मूंखे ख़बर आहे, पर किथे त मां ॾिठो हुयो, मां चाहींदुसि तव्हां पंहिंजे मुख सां ॿुधायो, छा कॾहिं तव्हां हिंदी में कोई कंपोज़िशन कई आहे, कोई गानो लिखियो आहे जेको हली पियो हुजे ऐं तव्हांखे हुन में सुठो फेम मिलियो हुजे, माण्हुनि तव्हांखे सराहनो ॾिनो हुजे, तव्हांखे हुन सां वधीक मोटिवेशन बि मिली हुजे, छा तव्हांजी लाइफ में अॼु ताईं अहिड़ो कोई किस्सो थियो आहे? जी बिल्कुलु थियो आहे। असां जीअं अयोध्या में आहियूं त अगरि पंहिंजे राम भॻवान ते अगरि असां कोई कंपोज़िशन नथा कयूं त पोइ त सागर, मां तव्हांखे चवंदुसि कि ज़रूरु उहो कंपोज़िशन ॿुधायो, ऐं मूंखे त ख़बर आहे पर असांजी ऑडियंस खे बि ख़बर हुजणु खपे कि त उहो तव्हांजो गानो किथे किथे हलियो हुयो। त पहिरीं तव्हां ॿुधायो किथे किथे तव्हांजो गानो हलियो, पोइ हू ज़रूरु पाण ॻाईंदासीं। जीअं कि तव्हांखे ख़बर पई कि हाणे अयोध्या में राम मंदिर ठहिण वारो आहे ॾाढी जल्दी, ॾाढी जोरो शोर सां कमु शुरू आहे। बिल्कुलु त जंहिं महिल इहा न्यूज़ आई हुई त असां अयोध्या वासी ॾाढा ख़ुशि थियासीं ऐं मुंहिंजे मन में अहिड़ो आयो कि राम भॻवानु वापसि 500 सालनि खां पोइ पंहिंजे घर अचनि था, त उन जी स्वागत लाइ हिकु स्वागतम गीत मां पेश करे सघां। त मां उहा ई हिकु सची निष्ठा सां कि राम भॻवान खे हिकु स्वागतम गीत डेडिकेट कयो, जेको मां तव्हांजे साम्हूं हाणे पेश कयां थो। ऐं दोस्तों, तव्हांखे ख़बर आहे सागर जी इहा कंपोज़िशन, इहो राम भॻवान जो संगीत हर हिकु न्यूज़ चैनल ते हलियो, त मां हिनखे कीअं छॾींदुसि। त सागर, इहो गानो त बिल्कुलु ज़रूरु थी वञे। जी। दिल से है स्वागतम प्रभु आपका स्वागतम, आज है शुभ आगमन, दिल से है स्वागतम, कब से हम थे नैन बिछाए, मन में ही हम आस लगाए, आओगे तुम अपने घर में, होंगी खुशियां हर कण कण में, दिल से है स्वागतम प्रभु आपका स्वागतम, आज है शुभ आगमन, दिल से है स्वागतम। वाह साईं वाह, सागर ॾाढो बढ़िया। ऐं हाणे जीअं त मूंखे बि ख़बर आहे त तव्हांखे ॾाढा सारा न्यूज़ चैनल वारा अची करे तव्हांजो इंटरव्यू वरितो आहे, सो हिंदी में त तव्हां ॾाढा इंटरव्यू ॾेई चुकिया आहियो, सिंधी में तव्हांजो फर्स्ट इंटरव्यू आहे, त उन टाइम ते तव्हां वटि कहिड़े कहिड़े न्यूज़ चैनल वारा आया, छा तव्हांजो एक्सपीरियंस हो, छा तव्हांजो रिएक्शन हो, उहो ज़रूरु शेयर कंदा। मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुसि कि ऑल ओवर इंडिया जा न्यूज़ चैनल वारा हुते अवेलेबल हुया, मलयाली, गुजराती, मराठी ऐं अदर लैंग्वेजिस। छा ॻाल्हि आहे? करीबन 40+ न्यूज़ चैनल हुते अवेलेबल हुया ओॾी महिल अयोध्या में, जंहिं महिल मां इहो गानो परफॉर्म कयां पियो। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो, सागर सिंधी रिकॉर्ड्स खे 2 गाना ॾिना आहिनि, हिकिड़ो गानो आहे माउ ते, हिकु गानो आहे कवाली ते। त उहा त सागर जी ख़ासियत आहे, छो त सागर सूफ़ी गाना ॻाइणु पसंदि कंदो आहे, पर जेको माउ जो गानो आहे, सागर मां तव्हांखे पुछणु चाहींदुसि, तव्हांखे अहिड़ा त छा वीचार आया, तव्हां माउ जे मथां गानो लिखी छॾियो ऐं एॾो सुहिणे नमूने सां ॻातो बि अथव? जीअं अॼुकल्ह जो समूह हली रहियो आहे कि ॿार वॾा थियनि था, पंहिंजे माउ पीउ खे ओल्ड एज होम में मोकिले रखनि था, या अहिड़ो कोई ख़ासि ध्यानु नथा ॾियनि, माउ बीमार पई आहे या छा। त मुंहिंजी स्टोरी इन जे मथां ई आहे कि मतिलबु हिकु पुटु हूंदो आहे, उहो पंहिंजी ज़ाल सां हूंदो आहे और माउ उन जी बीमार पईंदी आहे, उन लाइ कुझु न कंदो, त आख़िर जंहिं महिल माउ जो शकल ॾिसंदो आहे त उनखे उहो रियलाइज़ कंदो आहे ऐं पंहिंजी माउ सां प्यारु करणु शुरू कंदो आहे। त मुंहिंजी तव्हां सभिनी सां इहा रिक्वेस्ट आहे कि पंहिंजी माउ पीउ जी इज़त कयो ऐं उन जो आदर सत्कार कयो। बिल्कुलु सुठा वीचार आहिनि सागर सां। ऐं दोस्तो, जंहिं महिल तव्हां हीउ गानो ॿुधंदा न, त मूंखे त पूरो विश्वास आहे तव्हांखे गानो ॿुधण में ॾाढो मज़ो ईंदो। त मां सागर खे चवंदुसि कि तव्हांखे हिन शो में 2-3 लाइनूं हुन गाने जी ॿुधाराए, ऐं जल्द ई हीउ गानो बि सिंधी रिकॉर्ड्स ते अपलोड थींदो। मां बार बार पियो चवां, मूंखे ख़बर आहे, पर ॾाढो मज़ेदार गानो आहे ऐं मूंखे लॻे थो हाणे तव्हां बि एक्साइट हूंदा कि जल्दी गानो रिलीज़ थिए ऐं तव्हां ॿुधो। त सागर, त तव्हां छा माउ जो गानो जेको पाण ठाहियो आहे 2 लाइनूं हिते ॻाए ॿुधाईंदव? जी ज़रूरु। हो ॾिठिया दुनिया मां दुनिया जा हर हिकु रंग, वाह साईं वाह, हाणे छॾिणो नाहे प्यारी मां तुंहिंजो संग, मां तोखे पीर आ मञियो, मां तोखे वीर आ मञियो, आहे ममता जी मूरत, रब जी सुहिणी सूरत, मां हो मां हो मां।
वाह साईं वाह। दोस्तो जेॾी महिल मां पहिरियों दफ़ो हिनखे कॉल कयो न, हिन मूंखे इहा ई धुन ॿुधाई हुई ऐं इन सां ई मां हिनखे सिलेक्ट कयो ऐं चयो हाणे ही गानो त पाण खे ठाहिणो ई आहे। त सागर, जॾहिं तोखे पहिरियों दफ़ो कॉल आयो सिंधी रिकॉर्ड्स मां ऐं तोखे ख़बर पई कि ही मौक़ो मिलियो आहे, ओॾी महिल तव्हांजो रिएक्शन छा हुयो? जी, जीअं त मूंखे यादि आहे कि जंहिं महिल तव्हांजी फ़ोन आई हुई मूंखे सिंधी रिकॉर्ड्स मां, त तंहिं महिल मां पंहिंजे माउ पीउ सां गॾु वेठो हुयुमि ऐं मां हुन सां इहो डिस्कस कयां पियो कि छा मुंहिंजो गानो इहो हलंदो, छा जेकी मां इहा महिनत कई आहे छा इहा सखारती थींदी। त लाल साईं अहिड़ो आशीर्वाद हुयो और माउ पीउ जो अहिड़ो आशीर्वाद थियो कि तव्हांजी फ़ोन अची वई। वाह वाह। मत अगरि तव्हांजी कंपोज़िशन ॾाढी सुठी आहे, तंहिं करे ई मां सोचियो कि हिन कंपोज़िशन खे छॾणु न घुरिजे ऐं उमेदु आहे त असांजी ऑडियंस खे बि वणंदी। दोस्तो, जीअं त मां ॿुधायो, सागर लाल साईं जी कवाली बि लिखी आहे ऐं उन ई ॻाई आहे ऐं हाणे चालीहा साहिब शुरू थी रहिया आहिनि। तव्हांखे ख़बर अथव असांजी कवाली जी टैगलाइन छा आहे? जन्नत तुंहिंजो दर। आहे न मज़ेदार? त सोचो कवाली केॾी सुठी हूंदी। त मां सागर खे चवंदुमि कवाली जी बि ॿ लाइनियूं तव्हांजे लाइ ॻाए ॿुधाए। सागर। दरड़ो तव्हांजो झूलण, दरड़ो तव्हांजो झूलण, जन्नत खां घटि नाहे। दरड़ो तव्हांजो झूलण, जन्नत खां घटि नाहे। जी बिल्कुलु, जन्नत तुंहिंजो दर। हे मुंहिंजा लाल साईं, तव्हांजो दर को जन्नत खां घटि आहे छा? जेको दर तव्हांजे आहियो कॾहिं न वियो सुवाली, जेको दर तव्हांजे आहियो भरी आहे झोली तव्हां सभ जी। जी हा दोस्तो, असां हिन कवाली में कोशिशि कई आहे त ॿुधायूं असांजे सिंधी कल्चर जे बारे में, असां ॿुधाए सघूं त असां लाल साईं जो आदर कीअं कयूं। लाल साईं असांजा ईष्ट देव आहिनि। बहिराणे साहिब जो आदर कीअं कजे। युग युग खां जंहिं बि ईश्वर में पंहिंजे भॻवान ते विश्वास रखियो आहे हू कॾहिं बि पंहिंजी ज़िंदगी सां हारिजो कान्हे, हमेशह उनखे कामयाबी ई मिली आहे। त दोस्तो, इहे ई असांजी कोशिशूं ईअं ई रहंदी ऐं उमेदु आहे त तव्हां सभिनि जो बि असांखे भरपूर सपोर्ट मिलंदो। छो त तव्हां आहियो त असां आहियूं, असां सभई आहियूं त सिंधियत आहे। त असांजो बि इहो ई मक़सदु आहे त जीअं सिंध वारा जीए। ऐं सिंधी भाऊ जी बि हमेशह इहा ई कोशिशि रहंदी आहे त तव्हां सभिनी खे सिंधियत जे बारे में कुझु नई ॻाल्हियूं ॿुधायां, लाल साईं जे बारे में कुझु अहिड़ी ॻाल्हियूं ॿुधायां त सभिनी खे ख़बर पए। ऐं अॼुकल्ह जी जनरेशन खे मुंहिंजो इहो ई मैसेज आहे त सभई घर में सिंधीअ में ॻाल्हायो ऐं सिंधियत जे बारे में ॼाणण जी कोशिशि करो। छो त मुंहिंजो मञणु ईअं आहे, ॾिसो पंहिंजे हथ में हिकिड़ो 10,000 वारो फ़ोन हूंदो आहे न, हू बि हर 15 ॾींहंनि में चवंदो आहे कि मूंखे फलाणो अपडेट ॾियो, हे अपडेट ॾियो। पाण त वरी बि माण्हू आहियूं। वी शुड टू कीप अपडेट इन एवरी मोमेंट एंड एवरी टाइम। पंहिंजे पाण खे अपडेट रखूं ऐं पंहिंजी मातृभाषा जे बारे में छा ॼाणणु ज़रूरी कान्हे त असां सिंधी आहियूं ऐं असांजो फ़र्ज़ु आहे त पंहिंजी सिंधियत जे बारे में ॼाण रखूं, असां सिंधीअ में ॻाल्हायूं। पंहिंजो अहिड़ो आचरण हुजे त हमेशह पंहिंजे ईष्ट देव जे साम्हूं पंहिंजो शीश निमल हुजे। छो त लाल साईं ई असांजो तारणहार आहे, लाल साईं ई असांजो पालनहार आहे। त दोस्तो, उमेदु आहे त तव्हांखे मज़ो आयो हूंदो ही वीडियो ॾिसण में। हिकु नए कलाकार जे बारे में अॼु पाण ॼाणियोसीं जंहिंजो नालो आहे सागर तलरेजा। फैज़ाबाद मां आहिनि, नई कंपोज़िशन ठाहींदा आहिनि, लिरिक्स बि पाण लिखंदा आहिनि ऐं ॻाईंदा बि पाण आहिनि। ऐं जल्द ई सिंधी रिकॉर्ड्स ते इन जी सुरीली आवाज़ ते ॿई गाना लॉन्च थी रहिया आहिनि, हिकिड़ो माउ जो ऐं हिकु लाल साईं जी कवाली। दोस्तो, जीअं त मां तव्हांखे वीडियो जे स्टार्टिंग में बि ॿुधायो त सिंधी रिकॉर्ड्स ते बैक टू बैक गाना अचण वारा आहिनि। त अञा ताईं तव्हां सिंधी रिकॉर्ड सब्सक्राइब न कई हुजे त ज़रूरु सब्सक्राइब करिजो। ऐं हा, अञा ताईं सिंधी भाऊ यूट्यूब चैनल सब्सक्राइब न कई अथव त ज़रूरु सब्सक्राइब करिजो ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाइजो। जॾहिं बि मुंहिंजी नई वीडियो ईंदी त तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। त जल्दी मिलंदासीं ॿी नई तरक़्ती भड़कती वीडियो सां गॾु। तेसि ताईं तव्हां सभिनी खे जय झूलेलाल, खाओ पीओ मौज कयो, लाल साईं जी जय कयो।